त उहो लेटियल हूंदो। हा सम्झो, बिलो करे छॾियो आहे। पूरे ख़ानदान जी मूंखे पारत रहियो आहे। जंग जो तोखे बिलो करणो। अञा ॿ कबूतर आहिनि। पर तूं जज़्बात में अची पंहिंजा होश न विञाइजा। तमामु जल्द ॾिसंदे हुननि जी सोच ॿाराणी हुई। वॾे में वॾो दुश्मन आहे। एतिरी तेज़ तबियत बि न आहे जेतिरी तूं सम्झी। तरफ़ हलण खां पहिरियां असांखे मीर शाहनवाज़ ख़ान सां ॻाल्हाइणो पवंदो। तव्हांजे राज जा आहे। पोइ उन तरफ़ कीअं हलूं? असां मीर शाहनवाज़ तो त चयो उहो असांजो सॼण आहे या दुश्मन, ख़बर पवे। त उहो लेटियल हूंदो। हा सम्झो, बिलो करे छॾियो आहे। पूरे ख़ानदान जी मूंखे पारत रहियो आहे। जंग जो तोखे बिलो करणो। अञा ॿ कबूतर आहिनि। पर तूं जज़्बात में अची पंहिंजा होश न विञाइजा। तमामु जल्द ॾिसंदे हुननि जी सोच ॿाराणी हुई। वॾे में वॾो दुश्मन आहे। एतिरी तेज़ तबियत बि न आहे जेतिरी तूं सम्झी। तरफ़ हलण खां पहिरियां असांखे मीर शाहनवाज़ ख़ान सां ॻाल्हाइणो पवंदो। तव्हांजे राज जा आहे। पोइ उन तरफ़ कीअं हलूं? असां मीर शाहनवाज़ तो त चयो त उहो लेटियल हूंदो। हा सम्झो, बिलो करे छॾियो आहे। पूरे ख़ानदान जी मूंखे पारत रहियो आहे। जंग जो तोखे बिलो करणो। अञा ॿ कबूतर आहिनि। पर तूं जज़्बात में अची पंहिंजा होश न विञाइजा। तमामु जल्द ॾिसंदे हुननि जी सोच ॿाराणी हुई। वॾे में वॾो दुश्मन आहे। एतिरी तेज़ तबियत बि न आहे जेतिरी तूं सम्झी। तरफ़ हलण खां पहिरियां असांखे मीर शाहनवाज़ ख़ान सां ॻाल्हाइणो पवंदो। तव्हांजे राज जा आहे। पोइ उन तरफ़ कीअं हलूं? असां मीर शाहनवाज़ तो त चयो खान खे सुञाणी थो नई वरी तोखे उनजी ताक़त जो अंदाज़ो आहे। मंसूर खान कहिड़े किरदार जो मालिक आहे, उनजी ताक़त छा आहे, इहो मां तोखे वक़्तु अचण ते ॿुधाईंदुसि। छा मंसूर खान सां इन बारे में न ॻाल्हाईंदो त हू असांजे दुश्मननि खे पनाह छो ॾिने आहिनि वास्तो। त ॿियनि जे साम्हूं असांखे कमज़ोर ॾेखारणु, जंहिंमें हू कामयाब थी वेंदा। पूरे ॻोठ साम्हूं राजन ऐं ककर इहो ज़ाहिर करणु था चाहिनि त असांजा वॾा उन्हनि जे क़ैद में आहिनि। पूरे ॻोठ वारनि जे साम्हूं इहे रहज़न वारा ज़ाहिर करणु था चाहिनि त असांजा वॾा उन्हनि जे क़ैद में आहिनि ऐं असां उन्हनि खे कुझु बि न आहियूं करे सघिया। जेकर असां पंहिंजे वॾनि जी हिफ़ाज़त नथा करे सघूं त पोइ असांखे जीअण जो को बि हक़ न आहे। ऐं असां कुझु बि नथा करे सघूं। पर हिकिड़ी ॻाल्हि ॿुधी छॾियो, जेकॾहिं असां पंहिंजे वॾनि खे आज़ाद नथा कराए सघूं न, मंसूर खान जीअण जो को बि हक़ कोन्हे। कहिड़े किरदार जो मालिक आहे, जेकर असांजे वॾनि खे उनजी ताक़त छा आहे, इहो मां तोखे वक़्तु अचण ते ॿुधाईंदुसि। जेकर दुश्मन कमज़ोर हुजे छा मंसूर खान सां इन बारे में न ॻाल्हाईंदो त हू असांजे ॿियनि जे साम्हूं असांखे कमज़ोर ॾेखारणु, जंहिंमें हू कामयाब थी वेंदा। पूरे ॻोठ साम्हूं राजन ऐं ककर इहो ज़ाहिर करणु था चाहिनि त असांजा वॾा उन्हनि जे क़ैद में आहिनि। पूरे ॻोठ वारनि जे साम्हूं इहे रहज़न वारा ज़ाहिर करणु था चाहिनि त असांजा वॾा उन्हनि जे क़ैद में आहिनि ऐं असां उन्हनि खे कुझु बि न आहियूं करे सघिया। जेकर असां पंहिंजे वॾनि जी हिफ़ाज़त नथा करे सघूं त पोइ असांखे जीअण जो को बि हक़ न आहे। ऐं असां कुझु बि नथा करे सघूं। पर हिकिड़ी ॻाल्हि ॿुधी छॾियो, जेकॾहिं असां पंहिंजे वॾनि खे आज़ाद नथा कराए सघूं न, पोइ असांखे जीअण जो को बि हक़ कोन्हे। अदा जेकर असांजे वॾनि खे अॻुवाट वॾनि पोइ हाणे छा असां ख़ामोश थी वेंदा। मुराद जेकर दुश्मन कमज़ोर हुजे हा त असांखे बि